त जय जोहार संगवारी हो, शाम कन के मोर ब्लॉग वीडियो म आप सभी के स्वागत हेवय। अभी शाम हो गे संगवारी हो, अउ मैं आज अभी शाम के आज शूट करत हवं, अउ अभी मैं भी काम वाम तो करे नहीं हवं। आप मन ला एक ठो खास चीज मैं आप मन से शेयर करना चाहत हवं संगवारी हो, अउ का शेयर करना चाहत हवं त आप मन ह लास्ट तक मोर वीडियो म आप मन ह बने रहिहव। अब अभी तो मैं घर के कुछ काम तो करे नहीं हवं, लइका मन स्कूल से आए हें, अउ आए के बाद अभी लाइट भी ऑफ हो गे। अउ लाइट भी ऑफ हो गे संगवारी हो, त अभी मैं ह अभी किचन के काम तो करे नहीं हवं, लइका मन के टिफिन वगैरह सब बचे हवय, अभी बर्तन भी साफ नहीं करे हवं, करहूँ। अउ अभी मोर पूरा घर ह अस्त व्यस्त पूरा पड़े हवय इसने, तो आप मन से एक ठो शेयर कर दंव, ऐसे कि आप मन से शेयर करत हवं संगवारी हो। त आज हरे 1 जुलाई हरे संगवारी हो, अउ आज का खास दिन हरे, काखर बर हरे, त आप मन ला मैं बताहूँ। त अभी त मैं भी काम वाम तो करे नहीं हवं, आप मन ला दिखात हवं अभी मौसम कैसे हे बाहर के ह, इतना धुआं हेवय। अउ अभी ना शाम हो गे संगवारी हो, ये भी मस्त आवत हे वीडियो हेती बर। अब अभी शाम हो गे हवय अभी, अब मैं शाम के अभी काम वाम तो करे नहीं हवं, काम अभी करहूँ थोड़ा देर म बर्तन वगैरह धोहूँ, ऐसे कहिके सोचत हवं। सोचत नहीं हवं भाई, बर्तन धोहूँ मैं ह अभी, बर्तन वाले काम अभी करे नहीं हवं संगवारी हो। त आज आप मन ला मैं बतावत हवं, आज हरे 1 जुलाई संगवारी हो, अउ आज मोर पापा के जन्मदिन हरे। त आप मन ह सब्बो संगवारी मन ह मोर पापा ला बर्थडे विश करे बर झन भुलाहू संगवारी हो। आप मन ह खूब सारा बर्थडे विश करहू, खूब सारा, जतना मोर पापा के एज से बड़े होही, तेमा सब्बो झन ह आशीर्वाद देहव कि मोर पापा स्वस्थ रहे, मस्त रहे संगवारी हो। अउ वो खास दिन अउ आप मन ला मैं बतावत हवं, काहे कि मतलब ना, अउ खास दिन हरे। तो संगवारी हो, आप मन ला मैं बताए हवं, आज 1 जुलाई हरे, मोर पापा के बर्थडे हरे, अउ ओखर साथ साथ आप मन ला एक ठो अउ आप मन ला बतावत हवं संगवारी हो, आज मोर पापा ला 1 साल हो गे हे रिटायर होए। मतलब वो ना 1 जुलाई के जे दिन ओखर बर्थडे रहिस हे, हाँ, हाँ, वही शायद। जे मैं ना भुला जात हवं, त आप मन माफी देव नहीं। त 1 ही जुलाई के पापा के बर्थडे रहिस हे, अउ वही दिन ना पापा के रिटायर भी होइस हे संगवारी हो। तो ओमन, मतलब मैं ओ बीच म नहीं रहे हवं, मतलब मैं गे रहे हन, हमन ह वही ना का कहिथे, 28 या 29 तारीख के ना, 29 या 30 के शायद, 28, 29, 30 के जून म ही हमन ना अंबिकापुर गे रहे संगवारी। ओ पल हमन ना कभी भी नहीं भूल पावन, ओ पल बहुत हमर बर यादगार हेवय, बहुत ही अउ खास भी रहिस हे, अउ इतना एंजॉय करे रहेन। आप मन देखू, मेन पार्ट वाला ब्लॉग भी आप मन ला डले होही, तो वहाँ जितना हमन घूमे बर गे रहेन, तो सब झन गे रहेन संगवारी हो, तो वहाँ भी मेन पार्ट के ब्लॉग आप मन ला देखे बर मिलही, त आप मन मोर वीडियो म जाके देखू, पुराना वीडियो म, मतलब यही जून म ही, पर ओला हमन ना बहुत दिन बाद डाले रहेन, तुरंत ओला डाले नहीं रहे हन। त आप मन ह अंबिकापुर वाले ला आप मन ह देखू ब्लॉग ला, त आप मन ह जान डरहू संगवारी हो, रियल म वो अब ऐसे ना वो पल ह पता नहीं कब आही न कब, अउ वइसनहा दिन हमन ला मिलही कि नहीं मिलय। हम सब बहन गे रहेन संगवारी हो, मोर मतलब मोर मायके पक्ष कति ला सब झन घूमे बर गे रहेन। अउ ए टूर ह केवल हमर पापा के वजह से रहिस हे, पापा ही बोले रहिस हे। मतलब ना प्लान तो बहुत कुछ रहिस हे, मतलब पापा ना रिटायर के पार्टी भी देने वाला रहिस, त वो ह ऐन वक्त म ना पोस्टपोन हो गे, वो हो नहीं पाइस, 30 तारीख के रहिस हे। हाँ, 30 तारीख के पार्टी रहिस संगवारी हो, अउ 1 तारीख के पापा के रिटायर रहिस हवय। त एके तारीख के तो रहिस हे मोर हिसाब से, 30 के महीना हे, एके तारीख के ही रहिस हे मोर हिसाब से पापा के रिटायर ह, हाँ, एके तारीख के ही। त ओ पार्टी कैंसिल हो गे, त अब एकदम से मन ह तो उदास हो गे। त पर पापा बोलथे, "ठीक है, पार्टी कैंसिल हो गे तो कोई बात नहीं, तुमन अपन एंजॉय करके आ जाओ सब बेटी दमांद," अइसे कहिके कहिस हे। त हमर यहाँ पापा ही खुद हमन ला भेज रिहिस, हम सबो झन ला, हमर सब बहिनी मन ला। त हम सब बहिनी बहिनी ही गे रहेन, मोर भतीजा गे रिहिस, मोर भतीजी मन सब झन गे रिहिस हे। आप मन वीडियो देखहू ना, त आप मन ला पता चल जाही मेन पार्ट के अंबिकापुर के ही। तो वहाँ एकदम मस्त खूब एंजॉय करे रहेन, बहुत भी अच्छा भी लग रहिस हे, मतलब। अउ आप मन ला मैं का बतावं संगवारी हो, ओमा मोर बड़े वाला जीजा भी रहिस हेवय, जो आज ये दुनिया म नहीं हेवय हमर साथ म। वो ट्रिप हमर लास्ट ट्रिप बन के रह गे संगवारी हो। त आज खुश भी हन, पर दिल से खुश नहीं हन। आज हर साल पापा के बर्थडे मनात रहिन हन, मतलब एकदम धूमधाम से नहीं, मैं नहीं जात रहें त घर के बन कोई भी होवय, पापा के हर साल बर्थडे मनातिस, केक तो कम से कम काटबे करत रहिन हे। पर ए साल अब सबके मन उदास हे ना, त इस बार कोई केक नहीं, मतलब है नहीं, इच्छे नहीं है ना। अब आप मन तो मोर पिछले वाले ब्लॉग में आप मन देखे हो, स्पष्ट नहीं बता रहे हैं, पर आप मन ला आज शेयर करत हूँ। अउ आप मन ये मत सोचो, अतना खुशी के दिन में ये शेयर करत हे, तो आप मन ये मत सोचो संगवारी हो, काहे कि रियल बात ए ये, मतलब ना, ओखरे वजह से इस बार पापा के कोई बर्थडे भी नहीं मनावत हे, केक कटिंग नहीं होवत हे, वरना हर साल पापा के बर्थडे में कम से कम केक काटे। वो बिलासपुर में रहिस त मोर छोटे वाली बहिनी लेके जात रहिस केक, कोई नहीं रहिस त। अब पिछले बार तो सब झन रहिन हे, मोर बड़े वाले दीदी, जीजा, अउ मोर जो दिल्ली में रहिथे तेन मोर से बड़े वाले सिस्टर, मोर छोटे वाले सिस्टर, अउ मोर भतीजिन मन ह, अउ सब ओखर बेटी मन ह, सब झन बहुत खुश रहिन संगवारी। अउ मैं किसी कारण एखर पापा छुट्टी नहीं मिलिस ना, तो मैं ट्रिप से घूम के तुरंत वापस मैं आ गे रहेंव अपन घर। छुट्टी नहीं, 2-3 दिन की छुट्टी अइसने चलत रहिस, हमन घूमे बर गे रहेन ट्रिप में, त तेखर वजह से। त अब वो ह फिर त ओ साल एकदम मस्त से, अच्छे से, धूमधाम से मनाए रहिन संगवारी हो एकदम से। अउ मतलब पिछले ही साल पापा के रिटायर होइस हे, पापा ला पूरा 1 साल हो गे रिटायर होए। अब रिटायर होए के बाद अब 1 साल में बहुत कुछ भी लाइफ में बदल जाथे संगवारी हो, समय के पता भी नहीं चला, हालात ऐसे ऐसे, मतलब जिंदगी ऐसे ऐसे मोड़ आ जाथे कि जो हम सोचे नहीं रहन तेन हो जाथे। पर अब मोर बड़े ब्लॉग मन में आप मन से कभी शेयर नहीं करे हूँ, पर ये ब्लॉग में आप मन से शेयर करत हूँ संगवारी, जो मैं हा उतना दिन से, एक 15-20 दिन से मैं ब्लॉग भी नहीं डालत रही, वीडियो भी नहीं आवत, इससे मैं कुछ भी बनावत नहीं रही, लाइव भी नहीं आवत रही। तो आप मन ला मैं यही ब्लॉग में ही बतावत हूँ, मोर बड़े वाला जीजा नहीं है संगवारी हो, एखर वजह से पापा के इस साल बर्थडे वर्डे कोई नहीं मनावत है। जैसे अब मतलब ओ साल इतना सब इंजॉय करे ना, ये साल ऐसना हो गए, तब मन एकदम उदास हो जाथे ना। पर कोई बात नहीं, अब जैसे भी मोर बहिनी मन ह संभलत हे धीरे धीरे, अब भगवान भी उनका साथ ही दिही। अब जीजा जी नहीं है तो कोई बात नहीं, हम सब झन हन, अउ हमेशा हमन उखर साथ हमेशा सपोर्ट बन के खड़े रहिबो, चाहे सुख में हो चाहे दुख में हो। हमर बहिनी के कभी हमन ओला अकेला महसूस नहीं होवन दन। ठीक है संगवारी हो, ये बात ला छोड़त हन। त मोर पापा के पूरा रिटायर 1 साल हो गे हवय, अउ आज मोर भतीजा भी आए हवय। अब वो इसने घूमे भी ला आए हे, अब चल, बट कोई नहीं है तो ठीक है, घूम के आ जाबो, दादा दादी के साथ रह जाहूँ, ऐसे कि वो बाहर रहिथे संगवारी, उहू जॉब करथे, प्राइवेट जॉब करथे मोर भतीजा ह। त आज उहू आए हे छुट्टी बर ही कि चलो ठीक है, त आज अपन दादा मन के पास म हवय आज ओह। तो आप मन से वही खुशियाँ शेयर करत हूँ संगवारी हो। तो आप मन ह खूब सारा मोर पापा ला जन्मदिन के बधाई दे दुहू। कोई बात नहीं, ये साल बर्थडे नहीं मनाए हन त कोई बात नहीं, बर्थडे तो हर साल आथे संगवारी हो। अउ दुख ह तो एक बार आथे, पर एकदम न जी तोड़ के रोवा के चल देथे संगवारी हो। हमन कभू सोच नहीं सके रहेन कि हमर साथ में इसना हो जाही, पर जो भी रहे, जैसे भी रहे, हमन अपन दीदी अउ ओखर, मतलब दीदी मन के साथ में हमेशा हमन खड़े रहिबो। अब एमा मैं ज़्यादा कुछ बात नहीं करव संगवारी, मतलब ना मैं ह बात भी करूँ ना तो थोड़ा सा इमोशनल हो जाहूँ, ओखर वजह से आप मन से मैं बात नहीं करव, मतलब अच्छा नहीं लगे ना। चलो ठीक है, तभी अब शाम के टाइम हरे संगवारी हो, तब मैं भी काम करहूँ। अभी काम करे नहीं हवं भाई, बर्तन वर्तन मोर पूरा पड़े हवय, अउ तहर बर्तन वगैरह साफ करहूँ। देखत हव मोर पूरा किचन अस्त व्यस्त पड़े, लइका मन के टिफिन वगैरह एदे पूरा पड़े हवय। त अब मैं ह काम वाम करहूँ, जात हूँ समेटहूँ सब सामान ला, ओखर बाद फिर अभी एखर पापा आए नहीं है, ड्यूटी गए है त ओह। देखत हच मोर लइका मन ह दूध चावल खाए हे, गोभी आलू मटर के सब्जी बनाए हे संगवारी हो, तेला नई खाइन हे, ओमन दूध चावल खाए हे। चल कोई बात नहीं, खाए तो हे कम से कम। अब अभी मैं काम कर लेथव, जल्दी से मैं काम करहूँ ना। अभी शाम भी हो गए, बारिश भी नहीं होत हवय, बहुत ज़्यादा गर्मी है, हद से ज़्यादा गर्मी हवय भाई। अब मैं अपन बर अभी कॉफी बनावत हूँ संगवारी हो अभी। अउ ना का कहिथे, कितना बजने वाला है सुबह? 7, नहीं, 4 बजने वाला है। कितना? 7 बजने वाला है, अभी साढ़े सात। 6:45 होने वाला है संगवारी हो। अभी आप मन ला मौसम दिखात हव, 6:45 हो गए, पर अभी देखो, अभी दिन नहीं डूबे है अभी। आप मन देख सकत हव, अभी दिन नहीं डूबे हवय, अभी कतना उजाला है, आप मन देख सकत हव। और अभी 6:45 होने वाला है, 6:45 होवत हे लगभग। अउ संगवारी हो, मैं आप मन ला बतावत हव, ये वाले ब्लॉग है ना, आज तो 1 जुलाई है, पर आज नहीं डला संगवारी हो, कल डलही, 2 तारीख के डलही ये हा, 2 जुलाई के डलही ये हा। त आप मन हा 2 जुलाई के भी डलही, त मोर पापा ला जन्मदिन के बधाई दे बर झन भुलाहू संगवारी हो। अउ ना इतना गर्मी लगत हे, इतना गर्मी है, पता नहीं ये गर्मी कब जावे, बारिश वारिश तो होवत नहीं है। कल थोड़ा सा होय रहिस हे बारिश ह। अब शाम हो गे संगवारी हो, अपन देख सकत हव, अउ मोर कॉफी ह बन गे हवय। अब एला मैं लेगत हवं कॉफी। देखो, मैं स्टील के में पीथव कॉफी ला।